quiet. The power of the introverts in a world that can't stop talking. Beshak, insaan ashraful makhluk aata hai. Hikka jihdi jismani, zihni, roohani, ay nafsiyadi salayata rakhane de bawajood, her insaan be insana khan, mukhtalif hesiyata rakhane dua hai. Rakhan de. Mahirin de mutabik, shaksi aytibara saan, insanan ke bin mukhtalif groups mein virai huay wa hai. De. introvert, ay extrovert. Binin tarhan jo shaksiyatu, penji andar mukhtalif salayata, क़ाबिलियत ऐं दर्जाए कमाल रखंदियूं आहिनि हाणे ताईं माहिरीन उन्हनि मौज़ुअनि ते केतिरा ई बहितरीनु किताबु तख़लीक़े चुका आहिनि अॼु जे हिन विडियो में असां अहिड़े ई हिकु ज़बरदस्त किताब ते ॻाल्हाईंदासीं सुसान केन हिकु आमरीकी लेखक ऐं लेक्चर आहे साल ॿ हज़ार ॿारहं में सुसान इंट्रोवर्ट पर्सनालिटी जे लाइ क्वाईट यानी ख़ामोशी जे नाले सां हिकु शोहराए आफ़ाक़ किताबु तख़लीक़ियो हिन दुनिया जे मुख़्तलिफ़ हलकनि में इलाही शोहरत हासिलु कई उन किताब जी ख़ासियत इहा आहे त हिन किताब खे कामयाबी मैनेजमेंट एजुकेशन साइकोलॉजी सेल्फ हेल्प ऐं इंटर पर्सनल रिलेशन फील्ड सां मुंसलिक करे सघिजे थो मुसनफ़ा जो मक़सदु आहे त मॉर्डन वेस्टर्न कल्चर इंट्रोवर्ट शख़्सियत जे हामिल माण्हुनि लाइ ग़लति फहिमीअ जो शिकारु आहिनि ऐं उन ई वजह सां उन्हनि जी सलाहियतुनि ऐं क़ाबिलियतुनि खां सर्फे नज़र कयो वियो आहे जॾहिं त हक़ीक़त में दुनिया खे उन्हनि जे बारे में ॼाणण जी ज़रूरत आहे छो त जॾहिं बि असांखे इंट्रोवर्ट जे बारे में सोचींदा आहियूं त असांखे लॻंदो आहे त उहे समाजी तौर ते अकेला आहिनि इस्तेमात जो हिसो थियण खां घुरेज़ कंदा आहिनि पंहिंजी तबीअत जे इतबार खां उहे वधीक कुझ मिज़ाज दोस्ताना रवैयो रखंदड़ नाहिनि लॻंदा जॾहिं त हक़ीक़त में उहे पंहिंजी तखलीक़ी सलातुनि ऐं ख़ोश गौरो फ़िक्र जो, जो बहितरीनु इस्तेमालु कंदा आहिनि सुठा तजिया नेगार ऐं लीडराना सलाहियतुनि जा मालिक पिणु हूंदा आहिनि दौरे हाज़िर में इलाही अहिड़ा चहिरा आहिनि जेके इंट्रोवर्ट जी तौर ते सुञाता वञनि था जीअं बिलगेट्स जेका जी रोली एब्राहिम लिंकन एलिनोर रोसेल्ट अल्बर्ट आइन्स्टाइन ऐं हे पोटर जी मशहूरु अदाकारा एमा वेट्सन ऐं केतिरियूं ई ॿियूं बि नामवर शख़्सियतूं उन फ़हिरिस्त में शामिल आहिनि बकोल मुसन्फा जे उहे मज़बूत समाजी महारत रखंदा आहिनि पाटीस ऐं कारोबारी मीटिंग्स मां बि लुत्फ़ोज़ थी सघनि था पर कुझु वक़्त खां पोइ उन्हनि जी ख़्वाहिश हूंदी आहे त उहे घर में हुजनि ऐं पंहिंजी समाजी तवानायूं क़रीबी दोस्त ऐं ख़ानदान लाइ वक़्त खे वकफ करणु पसंदि कंदा आहिनि हू ॻाल्हाइण खां वधीक ॿुधंदा आहिनि ऐं ॻाल्हि करण खां अॻु में सोचींदा आहिनि ऐं कोशिशि कंदा आहिनि त हू गुफ़्तगु खां वधीक तहरीरी तौर ते पाण खे ज़ाहिरु कनि हू गहिरनि गुफ़्तगु में राहत महसूसु कंदा आहिनि इंतिहाई अहसासु फ़लसफ़ाना ऐं रूहानी हूंदा आहिनि उहे अक्सर पंहिंजो पाण खे तखलीक़ी ऐं वजदानी शख़्सियत जे तौर ते प्यारु कंदा आहिनि हू वाज़े ॾिसंदा आहिनि ॿिए ॾींहं पंहिंजनि ख़्वाबनि खे यादि करे सघंदा आहिनि हू मौसिक़ी फितरत फ़न जिस्मानी ख़ूबसूरती सां मुहबत कंदा आहिनि ऐं ग़ैरमूली मज़बूत जज़्बात जा हामिल हूंदा आहिनि कॾहिं कॾहिं ख़ुशीअ जा शदीद झटका बल्कि ॾुखु उदासी ऐं ख़ौफ़ जी कैफ़ियत मां बि गुज़रंदा आहिनि इंट्रोवर्ट शख़्सियतुनि जी हौसला अफ़ज़ाई कंदे मुसनफ़ा उन ॻाल्हि ते ज़ोर ॾिए थी त असांजे हर रोज़ु मिलण वारनि में हिकु ॾहा ई माण्हू इंट्रोवर्ट हूंदा आहिनि इंट्रोवर्शन खे कंहिं अहिड़ी शइ जे तौर ते न वठो जंहिंखे इलाजु करण जी ज़रूरत हुजे ज़िंदगीअ जो राज़ पंहिंजो पाण खे सही रोशनीअ में विझणु आहे सही रोशनीअ सां गॾु हर कोई चम आहे पंहिंजी फितिरी ताक़तुनि खे इस्तेमालु कयो ऐं पंहिंजी फितरत जी ताक़त सां सचा रहो अगरि तव्हां सुस्तु ऐं आहिस्ता कमु करणु खे पसंदि कंदा आहियो त ॿियनि खे अहिड़ो महिसूसु न थियणु ॾियो जीअं तव्हां दौड़ लॻाइण जी ज़रूरत पवे तव्हां सिंगल टास्किंग यानि हिकु वक़्ति में हिकु कमु करण खे मल्टीटास्किंग करण जी तरजीह ॾियो था त उन ॻाल्हि ते क़ाइमु रहो पंहिंजो वांधिकाईअ वारो वक़्ति पंहिंजी पसंदि जे मुताबिक़ गुज़ारियो मुसन्फा जो चवणु आहे त मां परेशानु आहियां त अहिड़ा माण्हू जिन खे अथॉरिटी जे उहिदनि ते रखियो वियो आहे छो त उहे सुठो ॻाल्हाइण वारा आहिनि पर उन्हनि वटि सुठा ख़्यालात न आहिनि असांजा कन ॿ जॾहिं त मूं हिकु आहे ऐं असांखे उन्हनि जो मुनासिबु इस्तेमालु करणु घुरिजे अगरि तव्हां हिकु इंट्रोवर्ट आहियो तव्हां इहो बि ॼाणींदा हूंदव त ख़ामोशी जे ख़िलाफ़ु तासब गहरी नफ़्सियाती मर्ज़ जो सबबु बणिजी सघे थो अगरि स्कूल में तव्हां खे कॾहिं बि पंहिंजे हॉल खां ॿाहिरि अचण जो इशारो ॾिनो वियो हुजे त हीउ अहिड़ो नागवार इज़ार आहे जेको उन ॻाल्हि जी, जी तारीफ़ करण में नाकाम रहियो आहे त कुझु जानवर जाॾे बि वेंदा आहिनि त क़ुदिरती तौर ते पंहिंजे हॉल सां गॾु हूंदा आहिनि कुझु इंसान बि अहिड़ा ई हूंदा आहिनि कुझु माण्हू एक्सट्रोवर्ट थियण जी कोशिशि कंदा आहिनि पर इहा कोशिश उन्हनि जी तवानाई सलाहियत ऐं जिस्मानी सिहत खे ख़तमु करे छॾींदी आहे जॾहिं त कुझु माण्हू बाज़ारि ख़ुदि साख्ता नज़र ईंदा आहिनि पर अंदरुनी तौर ते मंज़रु भरपूरु ऐं ड्रामनि सां भरियलु हूंदा आहिनि ॿिए दफ़े जॾहिं बि कंहिं माण्हूअ खे ॾिसो जंहिंजो चहिरो कम्पोज़ ऐं आवाज़ नरमु हुजे त यादि रखो त थी सघे थो त उहो ज़हन जे जा अंदरि हिकु मसावात हलु कंदो हुजे या कोई नज़मु ठाहींदो हुजे काई टोपीअ जी डिज़ाइन ठाहींदो हुजे या शायद पेंे खामोश ताकतियों के तरतीब ऋ